नमस्कार, स्वागत बा रुआ सभे के भोजपुरिया भौकाल के एगो नया एपिसोड में। आज हम आइल बनी एगो सरकारी स्कूल में और इस सरकारी स्कूल रुआ सबके पता हुई कि पढ़ाई कम आ खिचड़ी ज़्यादा बनेला, हर दिया पानी हुक के डलाला। तो एजा हम ऐसे आज आइल बनी काहे कि अगर स्कूल के छोड़ दिया तो आसपास के जौन भी घर दुआर बाटे चाहे जौन भी गाँव बाटे सब बाढ़ में दहा गइल बा। तो हमारे साथ एगो चाचा बानी। चाचा रुका एक मिनट। का भइल चाचा? चाचा लागत तारा हम हाँ, 60-65 साल उमरिया भइल बा हमार। अच्छा, तो यहाँ कभी 60-65 साल उम्र बाटे। तो ई बताएं कि रुआ लोगन एजा कब से रहतनी? एजा 17-18 दिन से बानी जा हमनी के। अच्छा, तो परिवार में कौन लोग, कितना लोग बाबी रहुआ? एजा हम बानी, हाँ हमार साली बाड़ी, हाँ। आ 2 गो भैंस बाड़ी सन। और मेहरारू कहाँ बारी? मेहरारू तो दहा गइली है बाढ़वा में। तो मेहरारू चाचा के दहा गइल बाड़ी। आ साली कैसे बच गई है? साली के हम पकड़ लल रहमी। अच्छा, तो साली बच गई आ मेहरारू फिसल गई। हाँ। दहा चल गई। तो ऐसा लोग होला जो साली पर नजर, मतलब चाचा ई बताएं और आगे छोड़ी सब बात। चाचा ई बताएं कि या व्यवस्था कुछ मिलल बा कि ना? तिरपाल उरपाल, मच्छरदानी उछरदानी, चाहे खाए पिए के? ना बबुआ कुछ नहीं खा मिलल हो। हाँ। देखत नहीं खा यहाँ भैंस बनात रही सन पर हमनी से तो तनी उहे अब भैंस तो खुला में बढ़ाई बड़ी सन। अच्छा, ई बाकी भैंस बच गइल बड़ी सन जौने ठीक बा तो घर के कचरा खा। तो मतलब अच्छा, राउर परिवार में 4 आदमी के अलावा राउर बेटा उटा नहीं के केहू? बेटा बालो लेकिन रहला लो अपना मेहरारू के संग विदेश। कहाँ विदेश में? हाँ। पैसा वैसा भेजे ला लो? हाँ भेजे लो, कुछ काज भेजे लो और ई भाई दूध बेच के काम निकल जाला। अच्छा, अभी तो दूधो ना बेचात हुई, सब के बाढ़ में तबाह बा, तो यो ना बेचात हुई हाँ दूध? कहाँ बेचा तो अब तो अपने नहीं जरूरत लोग के का बेचल जाओ। ये बात सही बात है। चाचा ये बताएं कि एजा मतलब आसपास के जे जैसे मुखिया वार्ड सदस्य लोग भइल, तो वो लोग के तरफ से कुछ मदद आइल कि ना? कहाँ आवत हो जैसे रोडवा पर से फोटो खींच लो चल जाला लो। खाली फोटो खींच के चल जाला लो? हाँ का जाने का करत रहेला लो। अच्छा, तो जैसे कि चाचा कहत तनी कि एजा के मुखिया चाहे वार्ड सदस्य आवेला सदस्य लोग खाली फोटो खींच ले ला, मदद कम कर ला चल जाला लो। तो ये गलत बात बा, ऐसा ना हो कि चाहिए मदद करी या मदद नहीं कर पाओ तो फोटो मत खींची, खाली दिखावा कि डाल दे लो लिख के कि आज मदद फोटो कर। खींचो लो अच्छा बात बा। हाँ। फोटो तो खींचही चाहिए, फेसबुक पर डाले तो खींचही के चाहिए। हाँ हाँ। हमहू डाले नहीं फोटो कबो कबो। फेसबुक बानी? का लगा था तारा बुढ़वा लगा तो नहीं, अभी जवान बनी। अच्छा अच्छा, ये बताएं कि नीतीश चाचा के तरफ से कुछ व्यवस्था मिलल कि ना? नीतीश चाचा, नीतीश बाबू के तरफ से तो कुछ ना मिलल हो। हाँ का पता आवेला लो ऊपर हेलीकॉप्टर से, ऊ हमन के हवे के हाँ, देखे मुंह तो लौकेला ना, मुंह तो ऊपर लौ- हेलीकॉप्टर से आवेला लो हाँ। आ ऊपर से गिरा के चल जाला लो। तो चिवड़ा मीठा गिरावला लो? हाँ चिवड़ा मीठा, हाँ उहे सब तो उससे तो क्या होती है, एको टाइम के खाना ना होती वालों के? ना एको टाइम ना हो पावला। एगो हेत चक्का पाकट गिरावला हर के घर पर। अच्छा तो अच्छा। घर तक देखत नहीं कि इतना लोग संग ही रहता, एगो गिरावला लूट मार हो जाला। हाँ, वो तो मतलब एगो गिरत हुई तो 50 आदमी झुकत हुई पर। हम्म। तो देखत ताइन लोगन की चाचा जे बानी चाहे जितना ही परिवार लोग हो साथ में, मतलब आसपास बैठल बालो सुतल बालो, बहुत दुख में बालो। और चचो बड़ी दुख में बानी। दुख में कहाँ बनी हाँ। भाई, जब साली के संग रहे का मौका मिलता ओकरा कौन बात के दुख बा, का बतावल। अच्छा दुख अच्छा। दुख तनी मुनी रहेला, हर केहू के जिंदगी में रहेला। साली के साथे बानी चाचा, तो यहाँ के दुख कम बाटे। और ये बता दी अभी कि अब एकरा बाद जे बाटे हम दूसरा परिवार का लगे जाए ला बानी और ओकरा बाद हम वो लोग से बात करे वाला बानी। वैसे चाचो बड़ी दुख में रहनी है, लेकिन साली बाड़ी तो यहाँ के दुख तनी कम हो गई। का भाई चाचा? का भाई? हाँ ए रुको ना मर दे, का बात करता रहो? का भाई? बे ए रुको आवत नहीं मर दे हम। का भाई चाचा? का बोलो? ए चिवड़ा मीठा बेटा, चिवड़ा मीठा।